जय झूलेलाल दोस्तों, मां मोहित शेवाणी तव्हां सभिनी सां हिकिड़ी रिक्वेस्ट करण लाइ वीडियो ठाहियो आहे। हूअं त मां स्टैंडअप कॉमेडियन आहियां। पूरी कोशिशि रहंदी आहे जेको मां हिकु अखर बि ॻाल्हायां त तव्हांजे चेहरे ते मुस्कान अची वञे, तव्हांजे जीवन में आनंद अची वञे। पर हीअ वीडियो मां तव्हां सां हिकिड़ो रिक्वेस्ट करण लाइ ठाहियो आहे। मूंखे पतो पियो आहे त बॉम्बे में खिलण मनाए नाले जो हिकिड़ो सुहिणो कॉमेडी जो कॉम्पिटिशन थी रहियो आहे। अगरि तव्हांजी उमिरि 18 खां 40 साल जी आहे ऐं तव्हांखे लॻे थो कि तव्हां माण्हुनि खे खिलाए सघो था त हीअ कॉम्पिटिशन तव्हांजे लाइ आहे। 15 सेप्टेंबर या उन खां पहिरीं 5 मिंटे जो पंहिंजो वीडियो ठाहे करे खिलण मनाए @gmail.com ते मोकिलियो। ऐं अगरि ऑर्गेनाइज़र्स खे तव्हांजो हीअ वीडियो पसंदि ईंदो त तव्हांखे कॉम्पिटिशन में पार्टिसिपेट करण जो मौक़ो मिलंदो। हिकिड़ो ही सुहिणी अपॉर्चुनिटी आहे। अॼु जे टाइम में अवसर मिलणु ॾुखियो थी वियो आहे। अवसर अगरि तव्हांखे मिली रहियो आहे त निश्चित हिनखे उपयोग कयो। ऐं सॼे हिंदुस्तान मां माण्हू अची रहिया आहिनि, पार्टिसिपेट करे रहिया आहिनि। तव्हांजे मन में आहे कि तव्हां कुझु करे सघो था त हीअ कॉम्पिटिशन तव्हांजे लाइ आहे। वॾा संघर्ष जा ॾींहं थींदा आहिनि। मूं जहिड़ो कलाकार असां पोइ 10-15 सालनि खां नंढनि वॾनि स्टेजनि तां पहुची करे अॼु देश विदेश में वेंदा आहियूं त हीअं ज़रूरु ही दुनिया, ही चकाचौंध जी दुनिया सुठी लॻंदी आहे। पर अगरि पुठियां मुड़ी ॾिसंदा आहियूं त ख़ुशी बि थींदी आहे। ऐं कॾहिं कॾहिं इहो सोचे सघंदा आहियूं कि असां बि ही छा सभु करे हिते पहुता आहियूं। केॾो संघर्ष हो। मूंखे यादि आहे, मूंखे माण्हू स्टेज ते कोन अचणु ॾींदा। जॾहिं मां 10-12 साल हुउमि, मूंखे लॻंदो मां माण्हुनि खे खिलाए सघां थो त मुंहिंजे शहर में जेतिरा प्रोग्राम थींदा मां वञी सभिनी खे चवंदुमि, साईं 5 मिंट मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾियो, 2 मिंट मूंखे माइक ॾियो। जॾहिं कंहिं मूंखे न माइक ॾिनो न मौक़ो ॾिनो त मां 15 साल जी उमिरि में पंहिंजे जेब मां पंहिंजे पाड़े में होलीअ जे त्योहार ते हिकिड़ो टेंट लॻारायो ऐं पाण प्रोग्राम कयो ओड़े पाड़े माण्हू घुराए करे। त पंहिंजी जॻह ठाहिण लाइ ॾाढो संघर्ष करिणो पवंदो आहे। हीअ ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे कि उन खां पोइ ॾिसो साईं, हिकु दफ़ो जॾहिं तव्हां सफल थी वेंदा आहियो पोइ त तव्हांखे ॾाढा मौक़ा मिलंदा आहिनि, माण्हू तव्हां सां जुड़ंदा आहिनि। शुरूआति ॾुखी आहे ऐं शुरूआति लाइ खिलण मनाए जेके ऑर्गेनाइज़र्स आहिनि उहे आहिनि जिन सिंधी आइडल प्रोग्राम कयो आहे 1 ऐं 2, जिन जूनियर लैब कयो, सफल ऑर्गेनाइज़र्स आहिनि। उन्हनि सुठा प्रोग्राम पहिरीं कया आहिनि। तव्हां सभिनी जो वीडियो जो इंतज़ारु रहंदो। खिलण मनाए @gmail.com ते।